गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज तीन देवा स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सद्गुरुनाथ। अवतारी जेतालाल। ओ गाऊचु मंगल नाम गजानंद, वेधो तू प्रसन्न पामरेन। नादान पामर पदर मांडन, विश्वास मन तारे कन। तारे कन शक्ती, तारे कन भक्ती, तारे कन मुक्ती चारी वस। वस जगदीश विघ्न उनास, केरो गुरु प्रेमदास अनुभव। सद्गुरुनाथ महाराज की। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। खाली आवाज सोड भागवत। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। ओ राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। वाह भाई वाह, भाई वाह। आओ, राजा राम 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 सीताराम। वाह, काई नामेम ताकद छ प्रभु। आज ये गुना याडी 14वेर निमतेती, गोर जेवणेर निमतेती बोल रे छा। ये नगरीती जे आत्मा तारे कन आयो छ, वोन त्रिकाळ रूपेती आज तार कन जागा दे, तार कन वोर आत्मान त्रिकाळ शांती देस करताणी तारे नामेती आज अन्नदान, आज भजन बी छ, सांजळाई ज्ञानेरो गजेर छ। तारे कन ये नगरी माईत आयो छ, जे आज रे कार्यान घडान लावाळ हमारे पंडित थावरू पवार और साथोसाथ लक्ष्मण थावरू पवार और साथोसाथ अंकुश थावरू पवार, अजिन हमारे मामा लहू थावरू पवार आणि एक बेटी, आसो मोटो सो परिवार हमारे मामा इंद्रो। इंद्र पण आभे दुःखे डोंगळ कसळगो। वो दुःखेमा सुख मळाय सारू तम हम से संत मंत मंडळी जमगे छा, भजन कर रे छा, कीर्तन कर रे छा, कसे सारू वो याडीर आत्मान त्रिकाळ शांती मळणू येरे करिता। कारण पेली तो साई आब केरे बोला। जगदंबारी बोलो तुम्हारे। पेली तो साई आब केरे बोलो। हाक पडच याडी आजो ये ओरा। ए जगदंबारी बोलो। साई अब केरी बोलो, सेवालालेरी बोलो तमारी। सेवालाल तो ब्रह्मचारी हो। ए मोती वालेरी बोलो। हो। चराचरी वास करेवाळ चैतन्य शक्ती सद्गुरु सेवादास माऊली, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक साहेब, जकेन सांजर वंदन करताणी पहिली तो साई आब केरी बोलू, जगदंबारी बोलू, सेवालालेरी बोलू। हे माता, हे बाया, तारो समाज कतरी तारो गुण कररो छ, तारो गुण गारो छ, जे नाव आडरी छ, वो नावेन पार लंगा द पार। तीसरी तो साई आब केरी बोलो, श्याम की मातारी बोलो तमारी। श्याम की माता तो अवतारी हो। ए उमरी वालेरी बोलो। अरे, अरे। चौथी तो साई अब केरी बोलो, जेतालालेरी बोलो। जेता भाया तो अवतारी हो राम। ए सजना, ए घोड़े वालेरी बोलो। सेवालाल महाराज की। पाचवी तो साई अब केरी बोलो, राम रायारी बोलो। राम राया तो ब्रह्मचारी रे। ए ब्रह्मचारी री बोलो। सावी तो साई अब केरी बोलो, साधु संतेरी बोलो। साधु संत निष्ठावंत रे गे रे हो राम। ए मेरे सज्जन प्यारे भाइयों, ए पांडुरंगेरी बोलो। सातवी तो साई अब केरी बोलो, माता पितारी बोलो। मन जन्मेन वो तो लाये रे। ए जन्मे वालेरी बोलो। हो, चालू भजने पर्या। भारत मोतीसिंग राठोड, ए भिया सामती 51 रुपया दिने, धन्यवाद। वर साथोसाथ कैलासवासी गुणाबाई थावरू पवार येंदूर प्रीत्यार्थ 51 रुपया भजनी मंडळीन सप्रेम भेट। वर साथोसाथ लहू थावरू पवार, हमारे मामा सामती सुद्धा भजनी मंडळीन 51 रुपया दिने। तो केरे सारू केरे छा, केरे सारू बोलरे छा? आज ये नगरी माईती याडी चलेगी, कत चलेगी, कत रेरीच, कत खारीच मालम छेनी। पण संत कछ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ये जीवनेन एके एके योनी कोटी कोटी फेरा, तवचित लागे वारा मानवाचा। ए मनख्यार वारा एके एके योनी माईती निकळन लागच। पछ मनक्या केचायनी, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटो रखुमाईच्या वरा। असे प्रकारेती ये जन्मेमा आताणी एक नाम स्मरण करते हुए आंग मनख्या चाली चाय, लार वो पगेरो जर पाऊल पडगो लार लोक नाम काढी चाय। आज आपण देखरे छा, सामळरे छा, साधू संत आलटा आलटान के केन चलेगे, तरी आपणो समाज लार पडो छ। करताणी जेन आपण पहिलो पानेप नाम का छा, असो गणेशा गणपती सारी जग वर्णन करछ, आपण दी कडवार करला। करताणी भजनेमा गाऊ रे तारो नाम, सुंदर तारो नाम ममी को। भजनेमा गाऊ रे घनश्याम, सुंदर तारो नाम मीठो। वारे वारे। ए भजनेमा गाऊ रे घनश्याम। हरी भजनेमा गाऊ रे घनश्याम। ए त्रिभुवनेमा नाम तारो, सारी जगेन वाट प्यारो, चराचरेमा भरानु रो। वेद शास्त्र लच रे तारो नाम। भजनेमा गाऊ रे तारो नाम। ए त्रिभुवनेमा नाम तारो, सारी जगेन वाट प्यारो, चराचरेमा भरानु रो। तारे कन मळ रे ज्ञान दान। अरे भाई वाह। भजनेमा गाऊ रे घनश्याम। ए मनक्या। सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण छी तू निराकारी, करू गायन मर्जी तारी। वेद शास्त्र लच रे तारो नाम। ए सजना। हरी भजनेमा गाऊ रे घनश्याम। वाह भाई वाह, भाई वाह। सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण छी तू निराकारी, करू गायन मर्जी तारी। काय नाम मिठो छो? वेद शास्त्र लच रे तारो नाम। वाह भाई वाह, भाई वाह। कर्ता हर्ता रो तूची दाता, भीक मांगू छू बुद्धिमत्ता, सुख दे दे रे कर्ता हर्ता। यश दे दे गाऊ रे तारो नाम, हे भगवान। हरी भजनेमा गाऊ रे घनश्याम। सेवालाल महाराज की। हो, हो। काई गोडवा छ नामेम। भजनेम गाऊ रे तारो नाम, सुंदर आसो नाम मिठो। सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण छी तू निराकारी। करू गायन मर्जी तारी, वेद शास्त्र लचरे तारो नाम। घनश्याम सुंदर तारो नाम मिठो, सुंदर तारो नाम। आसो नटखट राजा, आसो नटखट। करताणी शिवशक्तीरो तू छी बाळ, तारे नामेरी जपू माळ, काळकंठन अंग टाळ। हे गणेशा गणपती, वक्रतुंड महाकाय कचतो ना। आसो नंद कैलाश राजारो बालक छी। शिवशक्तीरो तू छी बाळ, तारे नामेरी जपू माळ, काळकंठन अंग टाळ। माथे पर कालेरो छ रे भार। हरी भजन गाऊ रे घनश्याम। ए, अर्ज करू छू मर्जी तारी, रेज पटेलार कृपा तारी, आजो वेळ प वेळा भारी। गुरु मोहन रे गाव रे तारो नाम। हरी भजने मा जोरे घनश्याम। हो, हो। देखो मेरे प्यारे भाइयों, शिव शक्तीरो तू छी बाळ है, तारे नामेरी जपू माळ, काळकंठेन अंग टाळ। हे सेवादास, हे घनश्याम गणपती, आपण का छा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, एक खाली एक पूजा करेनो तो आपण तार नामेती करणू लागच। बस, हम जे गुणगान गारे छा, ये गुणगाने हमार जे जत नाव अडकरी छ, ये नावेन पार लंगा द पार चंग। करतानी केरो छू, अर्ज करू छू मर्जी तारी, रेज पटेलार कृपा तारी, आजो वेळ प वेळा भारी। गुरु मोहन गाव रे तारो नाम। हरी भजने गाऊ रे घनश्याम। हो। अर्ज करू छू मर्जी तारी, रेदक पटेलार कृपा तारी, आजो वेळे प वेळा भारी। हे प्रभु, काळ विघ्न हमनेन सतारोच, काळ विघ्न पटेलार लागोच। एक बार आजो जू तारो समाज आडरो हेरोच, ए सेवादास माऊली, तारो समाज लार जू पडोच, येन एक वेळेस आताणी बचाजो, एक वेळेस आताणी। पच हाई भाग्य केती आपणेन जन्म मळोच। ऊ याडी 9 महिना 9 दिनेती आपणेन जन्म दिनी छ। नानक्यापणेती बाप पोसताणी मोठो किदो छ। वोरो उपकार कदी ना भूली चाय, कदी ना भूली। मच कोनी साधु संत कछ, माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे। तो पच संत कछ, याडी बापेर सेवा म ईश्वर छ, देव वरे पर छ। माता पितार सेवा म ईश्वर छ, देव वरे पर छ। अरे भाई। ए, याडी बापेर सेवा म ईश्वर छ, देव वरे। हो, हो। याडी बापेर सेवा म ईश्वर छ, देव वरे पर छ। याडी बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, संत कछ। आपण बी नाम केरो गारे छा? याडी बापेर सेवा म ईश्वर छ, देव वरे। हो, हो, काशी तीर्थ सेज कराचा। आज हमारे धाकेती। देखो मेरे प्यारे भाइयों, काशी तीर्थेन से जावाचा तरीका आपणेन कळेनी। देव धर्म से जपन बेटे। छ मारे धाकेती। खरे देवेर खबर छेनी, वात कराचा नाकेती। करताणी, हो, हो। ये ठाले बंदुकेर वार छ देव रे। करताणी देव धर्म से जपन बेटे। देखो भिया, देव धर्म से जपन बेसगे। केती? आज हमारे धाकेती। आपणे धाकेती सुद्धा देव जुदे लागे। खरे देवेर खबर छेनी। आणि चार चौकेम काय काय कथा। वात करीची नाकेती। वात करीची नाकेती, वात करीची नाकेती। करताणी चालू विषय पर या। हमारे नेहमी हमेन सहकार्य करेवाळ, कती अडचणच आवगी तो आता उभे रे जावळ हमारे बळीराम गिरधारी राठोड सरपंच, हमारे सभापती नाना सामती 51 रुपया दिने। और साथोसाथ हमारे नाना बाबू देवराव जाधव सभापती येंदूर सामती सुद्धा 51 रुपया, विष्णु पवार ये हमारे काका सामती सुद्धा 51 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ कैलासवासी गुनाबाई थावरू पवार ये हमारे मासी येंदूर प्रीत्यार्थ भजनी मंडळीन 51 रुपया, आशाबाई लहू पवार येंदूर सामती 21 आणि सुनील लहू पवार येंदूर सामती 21। केरे सारू केरे छा, केरे सारू आपण बोलरे छा। आज आपणे कलियुगेरे माही लोक वाना वानार वेगे। खरेन किंमत छेनी, खरेन किंमत। यती संत कच, ये ठाले बंदुकेर वार छ देव रे। ए, काशी तीराचा सेज कराचा। ना, तीर्थेन सेज जावाचा, चार धाम कराचा, जत्रा फराचा, पेढा किलुती किलुती पेढा येताचा। तरी का मनक्यान कळेनी? तरी का मनक्यान कळेनी? तरी का मनक्यान कळेनी? एक धोकन मरण जाया, पण विठ्ठल पावेनी। हो, देखे तो देव तारे लार छ। ए मनक्या। काशी तीराचा सेज कराचा, तरी का मनक्यान कळेनी? तरी का मनक्यान कळेनी? तरी का मनक्यान कळेनी? एक धोकन मरण जाया, सेन धोकियो तम काशी तीरथ करियो, पण विठ्ठल पावेनी। विठ्ठल पावेनी, विठ्ठल पावेनी। ए हो। देखे तो देव तारे लार छ। ए सजना। चालू विषय पर या। हमारे दशरथ मोतीसिंग राठोड रेवाळ भाऊ तांडा हमारे काका सामती भजनी मंडळीन खरोखर भजन कळगो, भजनेर विचार कळगे। अरे बापू सुद्धा भजनेम केमेलोच, आपणो भाऊ तांडो विचारवंत। अरे वो संतेर मुखे माईती आस वात आणो, आई घणमोठ वात छ। करताणी 101 रुपया दिने। और साथोसाथ कैलासवासी लालू नारायण पवार येंदूर प्रीत्यार्थ 51 रुपया सप्रेम भेट दिने, धन्यवाद। और साथोसाथ वामळ तुळशीराम राठोड ये हमारे नाना सामती सुद्धा 51 रुपया दिने। और साथोसाथ अंकुश थावरू पवार ये हमारे मामा सामती 51, गणपती रामा पवार येंदूर सामती 21 आणि वामन राठोड येंदूर सामती 21। आपण केरे छा, से तीर्थ काशी फरियावाचा, पण देखे तो देव तारे लार छ, तारे घरेर कोठाम पडे छ आणि तू सारी चार धाम काशी तीरथ कररो छी। ए मनख्या, संत बी के लागेच रे, आपण कोनी, मनेती कोनी केरे, मनेती कोनी। भक्त पुंडलिकेर सेवा देखना। ए राजा, ए मनख्या, भक्त पुंडलिकेर सेवा देखना द्वारकाती आयो भगवान। द्वारकाती आयो भगवान, द्वारकाती आयो भगवान। एकी पगे पे उभो विठोबा। 28 युग हेगेच, 28 युग। आजीन राजा एके पगे छ, एके विटे उभो छ। दुनिया जारी धोकन। दुनिया जारी धोकन, दुनिया जारी धोकन। हो। देखे सारू विठ्ठल दरबार देव रे। हो। भक्त पुंडलिकेर सेवा देखन कछ द्वारकाती आयो भगवान। एकी पगे प उभो विठोबा, दुनिया जारी धोकन, दुनिया जारी। अरे 28 युगे 28 विटे वरी उभा, वांगाई रुक्माई दिसे दिव्य शोभा। असे प्रकारेती राजा पुंडलिक राजा घरेवाळीन सांभळन याडी बापेन घरेर भार काढला को। घरे भार काढते बराबर कोई विचारेन जाय लाग, पूछेन जाय लाग। जना जना वात कळगी याडी बापेर किम्मत काई रच केते बराबर धाट छूट पडो। याडी बापेन धुंडेन ये गाम पर, वो गाम पर, ये गाम पर, वो गाम पर। पण शेवटी पंढरपुरेर चंद्रभागान कडीन आताणी याडी बाप दिकागे जना सेवा करे लागो, याडीर पगे दाबे लागो, पगेम पडगो। याडी बा चुगो के लागो, मन माफ कर दो, म सांभळ लिदो आती तांग करूनी, चालो घरन, घरन। चंद्रभागार शेजारी पगे दाबे लागो, हात पग दाब जना पुंडलिक राजा वैकुंठेती भगवान छूट परो सेवा देखताणी। जना के लागो, भगवान माफ कर के लागो, म मूर्ख चु के लागो, चुगो तो म सेवा कररो चु के लागो, मारकन दे सरको काई छेनी। हाई वीट छ के लागो, हाई वीट तारकन रकाळ, तारकन। पच भाव देखताणी वो विटे परेर मालक उभो, विटे परेर मालक। आज 28 युग आहे, 28 युग। पच सेवा आस करणी चाय, सेवा आस करी। प्रधान कैलासवासी गुणाबाई थावरू पवार, इंदूर प्रीत्यर्थ 51 रुपया आणि भाग्यश्री राहुल पवार, इंदू सामती 21, सानवी राहुल पवार, इंदू सामती 21 आणि काई नाम काय भाऊ? शुभम राहुल पवार, इंदू सामती सुद्धा 21। हा, तो आज जे ये नगरी माईती याडी छोड देन चलेगी, चखेन दिखारीच, केन केन दिखारीच, चखेन दिखारीच काई कोनी। आज छोड देन चलेगी, आज कत छ, कत रेरीच को वरो पतो छेनी, पतो। सारी वरे सारू झुर्रेच, वरे सारू। करताणी आपण काई केवाळचा, दी शब्देर बहुमान आपण देन जावाळचा। दी शब्द तमनेन देवाळचा, आचो हियो तो लेलो, पण जे चूक जाय जो हमार पदरेम नाक दो, हमार पदरेम। करताणी एक भजन ए कार्यक्रम पर बोलू छु आणि मारे काही टाइम नात वेळेर बंधन नुसार थाम कर दूच। करताणी या, या, ए, या। बेटा रोवच तार बेटी रोवच या। ए, या, ए, या। ए बेटा रोवच तार बेटी रोवच या। रोवरेच तार बेटा बोडी रोवरेच या। कनासिक तार मूर्ती दिकाय हमने ना। आंखी पाणी आवच लेके बराबर। ए बेटा रोवच। वाह भाई वाह। ए वाया करायो बाप ताटे माटेती। ए आंग सुख मळिये ओरे आशाती। वाह भाई वाह, भाई वाह। ओरी अधुरी आशा रे गिरी मारो राम। ए बेटा रोवच तार। वाह भाई वाह, भाई वाह। ए नानक्याती मोटे वेगे बेटान केणो। वाह, वाह, वाह। देखो मेरे प्यारे भाइयों, आज ये घरे काई दुखेरो डोंगर छ। अरे संत कच, जेन छेनी तेनी चारो ओर किंमत। अबेर जे रेगे जकोण केर में बात आवच। ए नानक्याती मोटे वेगे बेटान केणो। सेवा करो याडी बापेर वातेन मानो। ए आत्मा घणो झुरच मारो राम। ए मनक्या। आज रोय लागे घरे मा। वाह भाई वाह। रोवरेच बेटी पदर पकडना। अब कना आऊ याडी तारे आंगळे मा। ए आत्मा घणो झुरच मारो राम। ए याडी। वाह भाई वाह। रोवरेच याडी तार बेटा बोडी। आठवण आरी याडीरी घडी र घडी। वाह भाई वाह, भाई वाह। अब केन करण याडी कुणी मारो राम। ए याडी एकच मुलगी टेकेन रेगी ती। अब छेनी। वाह भाई वाह, भाई वाह। हो, हो। ए या, कत देखू। दिवाळीर सणेन आती ती, आंगळे फरती ती जना, जना शब्द सामुळू जना जीवेन आराम वाटतो तो। पण अब केरे आंगळे मा आऊ, केरे आंगळे? करताणी नाती न पोता याडी रोवदा रोदार। नाती पोत सुद्धा मरमर कररेच याडी। ए कनासिक मूर्ती दिकाय तार। वाह भाई वाह, भाई वाह। तारे सरीको मनक्या जनमे मा आयेनी मारो राम। छेनी चलेगे। वाह भाई वाह। ए करताणी चालू जे छ। ये अभिमान मत लो। आजेर बेटा सवार विये बाप। वा, वा। करताणी बोलगे भिया आंगेरी बात। वा भाई, वा भाई, वा। रोवणी आवो आप आपणी रे। ए याडी। कणाशी दिखावा। वा भाई, वा भाई, वा। करताणी एक दन बोडी बाई हेवाळ सासू। एक दन असो आवच, आजेरी बोडी सवार सासू हेवाळ छ। करताणी बोडी बाई सासून त्रास न द्यायचा आहे आणि सासूबाई सुद्धा बोडीन त्रास न द्यायचा आहे, जेणेकरून संसार कनाई तुटेवाळो छेनी। करताणी एक दन आये बाई आंकीम आसू। वा, वा, वा। अंग कटीनेरी वेळ आई मारो राम। रोवरेच धारो धारी आई। वा भाई वा। हो, हो। एक दन छोडताणी जाणो छ। आये जन्मे विचार करी छाय। आज चलेगी याडीर मूर्ती। आज 16 रच सांजेस्ताणी सवार एवढी ओवढी चक पई पामळ चले जावच। घर ठालो लागच, घर ठालो। आज हारो बरो आंगणो ठालो लागे लागो, ठालो। करताणी ये चालू विषय पर या कैलासवासी गुणाबाई थावरू पवार येंदूर प्रीत्यार्थ भजनी मंडळी 51, लक्ष्मण थावरू पवार येंदूर सामती 51, रावसाहेब पवार येंदूर सामती 21, गोविंद गंधर्व राठोड क्रांतीनगर येंदूर सामती 51 रुपया, विठ्ठल भीमा राठोड नरवाडी तांडा येंदूर सामती 51, गणपती देवराव जाधव येंदूर सामती 51, वसंत मेहरवान राठोड येंदूर सामती 51 आणि सचिन वसंत राठोड येंदूर सामती 51। तो जेणेकरून कसे सारू केरेच आपण निलेश बळीराम चव्हाण ए भिया सामती कतरा भिया? પછી हेटूच का लखवायचो? 101 रुपया दिने, धन्यवाद। परवीन शेषराव पवार येंदूर सामती 51, दत्ता रामा पवार येंदूर सामती 21, प्रकाश वामन पवार येंदूर सामती 51 आणि दीपक विष्णु राठोड येंदूर सामती 11 रुपया आणि भागवत मुलगीर साहेब ये हमारे मनपेवाळे भिया सामती सुद्धा 21 रुपया दिनो, धन्यवाद। जेणेकरून आपण कसे सारू केरेछा, आज जे क्षण आरोच, औ सवार मळेनी सवार। हे पामणो छीदे ते सांगू मिठो बोलतो, छीदे को मिठो। करताणी म कोनी बोलू उपकार गुरुजी। चलो हमारी, म कोनी बोलू उपकार गुरुजी। ए, म कोनी बोलू उपकार गुरुजी। म कोनी बोलू उपकार। ए, मारी याडी बाप मन जन्मर दिने। वा, वा, वा। नऊ नाडीर दूध परान मोटो कर दिने। वा, बोल, बोल। मायलार बाय पेली बापेलार दिशा भूली। वा, वा, वा। मन रमेरो शिका शिका गुरुजी। म कोनी बोलू उपकार गुरुजी। हाई कसे सारू केरेछा, म कोनी बोलू उपकार। वो भगवानेन प्रार्थना करा। मार याडी बाप मन जन्मर दिने। वा, वा, वा। मार याडी बाप मन जन्मेन नाय। नऊ नाडी दूध परान मोटो कर दिने। बोल, बोल, बोल। काई नऊ नाडी दूध परान मोटो कर दिने। याडी भोळ छ मार। माये लार, माया पेली बापे लार, दिशा भुली। मन रमेरो शिका शिका गुरुजी। मा कोनी भुलू उपकार गुरुजी। हो, हो। मार याडी बापेर उपकार काय मानी चाय म। जेणेकरून मन जन्मेन लाय, मन मोठो कर दिने। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। संतती आज घडी चाय, लार नाम काढी चाय, नाम काढी। पछे दूसरो उपकार मा पर केप केरो छ। गुरु मारो बलवान आकारेम लायो। वा, वा, वा। मारो गुरु बलवान र। म संगत चुकन बोलरो तो, मन संगतेम लायो। भक्ती नामेरी मन लंगोटी पेरायो। बोल, बोल, बोल। दोई हात हाते माई, मुंडो वोरो काने माई। दोई हात हाते माई, मुंडो काने माई म्हणजे मन हातेम हात देताणी मार कानेम गुरु मंत्र दिनो। मन रमेरो शिका शिका गुरु। मा कोनी भुलू उपकार गुरुजी। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल। हे।